कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार डहर ले प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में हमन पहुंचे हवन ग्राम करुमौहा, जेन हर की विकासखंड खरसिया म आथे। अउ एसने एसने प्रगतिशील किसान मन संग हमन भेंट करथन, जोन मन की भांटा अउ टमाटर के व्यावसायिक खेती करत हवें अउ बहुत अच्छा से लाभ लेत हवें। अउ ओमन के विचार ला हमन लेबो संगवारी हो। अउ मैं हवं आप मन के संगवारी रेणुका प्रधान अउ भैया हवें स्वतंत्र महंत। हमर दुनों कोति ले आप मन ला राम राम, जय जोहार। पहली भैया आप मन ला राम राम, जय जोहार। आप मन के नाम ला बताहा। मोर नाम मुरलीधर साहू है। हाँ। मैं ग्राम करुमौहा के रहने वाला हूँ। हाँ, हाँ। तो देखा तो यहाँ आप मन के खेत ला ही देखे ले पता चलत हे कि आप मन बहुत अच्छा से भांटा अउ टमाटर के खेती करत हा। तो कतका दिन ले आप मन ये खेती ला करत हा? मैं लगभग 2016 ले चालू करे हूँ बैगन अउ टमाटर लगाए के। अच्छा। त ओतकी दिन ले मैं कंटिन्यू लगात हूँ। हाँ, हाँ। तो आप मन ला कैसे प्रेरणा मिलिस कि बैगन अउ टमाटर हमन लगान त हमला बहुत बढ़िया से लाभ होही करके? मोला उद्यानिकी विभाग ले थोड़ा मोड़ा जानकारी मिले रही, तोमर साहब रहिन त मोला जानकारी दे रहिन हे, लगाओ साहू जी करके। अच्छा, त अच्छा। ओई खानी मैं चालू करे हूँ बैगन अउ टमाटर लगाए के। तो एहर लगभग कतका एरिया में होही भैया? मोर 4 एकड़ के लगभग में बैगन हे अउ 2 एकड़ में टमाटर हे। हाँ, अउ देखे में भी बहुत सुघर दिखत हवे कहा, अउ अतका अच्छा आप मन बैगन के खेती करे हा, तो पानी के का सुविधा हे? पानी नलकूप ले होथे, ड्रिप में सिंचाई होथे। अच्छा, ड्रिप सिंचाई भी करत हा? जी मैडम। हाँ, हाँ। तो ड्रिप सिंचाई करे ले पानी के बचत भी होथे? पानी के बचत भी हो जाथे, हाँ। अउ संगे संग सब एक साथ पानी पल जाथे। हाँ, सब अउ कुछ। जैसे दवाई ववाई भी देथा तो ओइच में देथा? हाँ, ड्रिप में भी चल जाथे, दवाई, खाद दवाई सब चल जाथे। ड्रिप ले। तो कोनो भी खेती हमन करथन तो ओकर सबसे पहले तैयारी लागथे। तो भांटा टमाटर लगाथा तो ओकर कैसे कैसे तैयारी करथा? पहली जमीन ला फुल जोताई करथन, छह-सात बार जोताई करथन। ओकर बाद ओला रोटावेटर चला के एकदम मिट्टी ला भुरभुरा बनाथन। फिर रेजर में ओकर मांदा बनाथन। अच्छा। मांदा बनाए के बाद में ओमा गोबर खाद भी बहुत अकन डालथन। एकड़ में दू ट्राली गोबर खाद, मुर्गी खाद वगैरह करके डालथन। अउ बेसल के रूप में डीएपी, सुपर फास्फेट डालथन। अच्छा, अच्छा। फिर एहर का ये नार वाला टमाटर है? टमाटर तो नार वाला है। अच्छा। ओकर बर ढेखरा उखरा लागथे। तो जैसे गोबर खाद के उपयोग आप मन करत ह कहा, तो गोबर खाद के उपयोग करत हो, ओकर ले आप मन ला बढ़िया से फायदा दिखत हे? बहुत बढ़िया फायदा मिलथे, बहुत बढ़िया फायदा मिलत हे। अउ अभी वैज्ञानिक मन के यही सुझाव हावे कि हमर माटी ला बढ़िया राखे खातिर बर हमन ला गोबर खाद, कंपोस्ट खाद, ये सब के उपयोग करना है, वैसे आप मन करत हवी। जी, जी। तो ओकर ले आप मन ला बढ़िया दिखत हे लाभ? बढ़िया लाभ मिलत हे। पहली मईच करत रहे, आजकल मोर लड़का भी हाथ बटात हे, दोनों के हम जुर मिलके ड्रिप के खेती, भांटा अउ टमाटर के खेती करत हन हमन। कतका अच्छा बात है कि आप मन अतकी अच्छा से प्रेरणा ले हा अउ खेती बाड़ी के बूता काम ला बढ़िया आगे बढ़ात हा। अउ आप मन व्यावसायिक रूप ले करत हा, एकर बर आप मन बहुत अच्छा लाभ भी होत होही। अउ अभी के बखत बेरा अइसने हे भैया कि हमन ला कोनो भी काम ला अच्छा से अपन घरेलू रूप से करन, ताकि हमन ला एती ओती जाए बर नहीं पड़े, ओकर ले हमन ला बढ़िया लाभ लेना है कहा। तो जैसे ढेकरा कहा, ढेकरा में कैसे करथा? ढेकरा में बांस गाड़े बर लागथे मैडम, हर 7 फुट 8 फीट में एक ठी बांस गाड़थन अउ ओमा रस्सी लमा के ओला ओई में चढ़ाथन टमाटर ला, जो भी नारवर्गीय फसल ला। अच्छा, हाँ। अच्छा। तो जैसे नारवर्गीय टमाटर हर धुरिया धुरिया में लगाथा, लगभग कतक धुरिया में लगाथा? लगभग 1.5 फीट, 2 फीट में लगाथन हमन एक पौधा, 1.5 से 2 फीट के बीच में। तो एकर बाद अउ कोनो बूता काम लागथे? हाँ, बहुत बूता काम लागथे मैडम। का का बूता काम लागथे? नार पौधा ला एक ठी धर धर के चढ़ाना पड़थे, अउ तहाँ फिर तोड़ाई उड़ाई भी करे लागथे, दवाई भी बीच बाच में छिड़कना पड़थे, लेबर के कोनो भी काम कीड़ा बीमारी होइस त दवाई आप मन हाँ, दवाई भी छिड़कना पड़थे। हाँ, तो जैसे दवाई मन ला पूछ के लगाथा वैज्ञानिक मन से? नहीं, आजकल हाँ, वैज्ञानिक मन ले पूछथन भी, आजकल मोर लड़का घलो बहुत दवाई माटी मन ला बना डारथे। जैविक विधि ले। जैविक विधि ले। तो आप मन कतका बढ़िया, ये भी अच्छा काम करत हा कि जैविक विधि ले खाद भी बनात हा कहा। जी हाँ, जी। तो ओकर ले लागत भी कम होत होही। बहुत कम हो जाथे। हाँ, अउ एहर पर्यावरण अनुकूल खेती है कहा, जैविक विधि से खेती करना, तो कतका अच्छा आप मन करत हा। अउ जैसे बिक्री ज्यादा मात्रा में आप मन जैसे लगात हा, तो ओकर बिक्री कैसे करत हा? बिक्री हमारे पास में एक ठे मार्केट है, खरसिया मार्केट बोलथन, उहाँ भेज देथन। ओकर ले ज्यादा हो जाथे सक्ती या रायगढ़ भी भेज देथन। बाकी खरसिया में हमन के बहुत सामान सप्लाई हो जाथे। अच्छा, तो बिक्री के कोनो समस्या नहीं है? कोई समस्या नहीं। तो कतका बढ़िया बात है भैया कि आप मन व्यावसायिक रूप ले कतका अच्छा खेती बाड़ी के बूता काम करत हा, संग में जैविक विधि ले भी करत हा, तो अतका बढ़िया विचार देवा, एकर बर आप मन ला धन्यवाद है। राम राम। हाँ, तो भैया आप मन के नाम बता। मोर नाम रामेश्वर प्रसाद साहू। हाँ। मैं भी बैगन 3 एकड़ में और पौन एकड़ में हल्दी लगाए हूँ। अच्छा, तो जहाँ यहाँ देखा जाए तो बैगन अउ टमाटर के खेती बर यहाँ के माटी हर बढ़िया हे कहा? हाँ, माटी हर उपयुक्त हे। अच्छा फसल निकलथे, सब ला फायदा हो जाथे। हाँ, तो आप मन कतका दिन ले ये खेती करत हा? मोर लड़का 3 साल ले चालू करे रिहिस, अउ जब मैं सेवानिवृत्त होय तो 1.5 साल ले महू भी ओमा जुड़े हूँ। अच्छा, बहुत अच्छा बात हे। तो एकर बर आप मन ला ये पानी के का सुविधा हे? ट्यूबवेल हे। अच्छा, तो ट्यूबवेल में पानी पुर जाथे? हाँ, पुर जाथे। ड्रिप सिस्टम से सिंचाई होथे। ड्रिप सिस्टम से सिंचाई करत हा, तो जो ड्रिप सिंचाई करथन तो हमर पानी के बहुत बचत हो जाथे, है ना? बचत हो जाथे। हाँ। अउ सूखा फसल हे तो फायदा भी हो जाथे। तो जैसे तैयारी, कैसे तैयारी करथे एकर बर? पहले जोताई करथन ट्रैक्टर से, फिर वो रोटावेटर चला के प्लाऊ में मांदा बनाथन। ओकर बाद खाद वगैरह डाल के फिर लगथे। आप मन भी गोबर खाद डालथा? हाँ, डालथन। हाँ, अभी तो गोबर खाद ला डालथन तो हमर का हे कि माटी के जो समस्या हे वो ह नहीं दिखे कहा, है ना? अउ ऐसने भी रासायनिक खाद में बहुत अकन समस्या आथे, तो आप मन कतका बढ़िया गोबर खाद के उपयोग करत हा तो ज्यादा कीड़ा बीमारी भी नहीं लगे। हाँ, बीमारी भी कम लगथे। अउ अच्छा से दवाई भी छिड़कथन। अउ लागत भी कम लगथे कहा। हाँ। ओकर बाद जैसे बीज के बात आथे कहा, तो बीज आप मन उन्नत बीज लगाथा? हाँ, उन्नत बीज लगथे। अच्छा से आप मन ला पूछताछ के उन्नत बीज के लगात होइहा, तभे तो बढ़िया से खेती होथे। अब बीजोपचार करथा, जैसे अगर आप मन डायरेक्ट बीज ला लगाथा तो? हाँ, उपचार करथन। तो जैसे भांटा के खेती करत हा, तो ओमे ढेकरा लगावे लगथे? भांटा में कम हाइट के बांस लगथे। अउ दूसर नार वाला फसल में लंबा लगथे। अच्छा, तो अच्छा से उत्पादन हो जाथे? हाँ, बढ़िया हो जाथे। जैसे माझा माझा में बन कचरा होथे, तो ओकर निदान बर कैसे करथे? बीच में जो दो ठो मेड़ के बीच में लगथे, ओमा दवा छिड़कथन, अउ बाकी वो प्लास्टिक के पॉलीथीन लगे रथे। मल्चिंग कहा। मल्चिंग। हाँ, अभी आप मन देख के सुन के कतका बढ़िया बढ़िया नवा नवा तकनीक ले खेती बाड़ी के बूता काम करत हा, ताकि लागत भी कम लगे अउ पर्यावरण के अनुकूल खेती हो। तो ओ सब चीज ला आप मन करत हा भैया, तो एकर ले आप मन कहाँ ले जानकारी पाए रहा? अब भाई लगात रहिस पहले ले, ओकर से भी कुछ अनुभव मिलिस। अउ ये यूट्यूब वगैरह वगैरह देख के भी अनुभव मिलिस। हाँ, अउ देखो, हमर आकाशवाणी रायगढ़ में भी हमर वैज्ञानिक मन आके बतात रथे, है ना, ओकर ले भी आप मन सुनथा? हाँ, ओकरो ले भी सुनथन। ओमा एक ठो मोला पुटू के सुने बर मिले रहिस एक बार। अच्छा, अच्छा। ओहर मोला विशेष याद हे, अउ वास्तव में ओहर होथे भी। पिछले साल मस्त गर्मी में भी ओकर से हमन ला फायदा मिले रहिस। बहुत अच्छा अच्छा जानकारी देथे, तो आप मन एला बढ़िया से सुनिहा, जानिहा। अउ आप मन तो ऐसे भी खेती बाड़ी के बूता करत था, तो नवा नवा तकनीक लगाहा, तो लागत कम लागही अउ उत्पादन हर बढ़िया होही। अउ उत्पादन अच्छा होथे, तो बिक्री कैसे करथा? खरसिया मार्केट अउ सक्ती अउ रायगढ़ मार्केट जाथे। अच्छा। मंडी में। अउ जैसे टमाटर अगर बच गिस भैया, तो ओकर कोनो प्रसंस्करण भी करथव का आप मन? नहीं, उसने तो नहीं होय। अच्छा। खपत हो जाथे। हो जाथे सबके? हाँ। हाँ, तो बढ़िया बात हे कि आप मन के टमाटर जम्मो हर खपत हो जाथे। अतका बढ़िया विचार देवा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद मैडम। यही क्रम में हमर बीच दीदी बैठिन हवे, जेन मन की इच में अपन बूता काम ला करत हें। अउ एमन भी, अउ ऐसे भी देखा जाए तो संगवारी हो, अभी के बखत बेरा में हमर महिला दीदी मन भी हर एक क्षेत्र में विकास करत हवे। तो हमर दीदी भी यही जगह म भांटा, टमाटर जो भी खेती होथे, ओकर देख रेख करथे, ओमे सब चीज भागीदारी निभात हे। तो दीदी, आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, आप मन के नाम ला बताहा अउ आप मन के गाँव के नाम। प्रेम बाई साहू, करू मउहा नवा गाँव। अच्छा, तो दीदी देखा तो आप मन के जगह ला ही देखे ले पता चलत हे कि कतका बढ़िया, कतका जगह में आप मन भांटा अउ टमाटर के खेती करे ह। तो एकर खेती करे कतका दिन हो गिस हे? एकर 5-6 साल होत हे। अच्छा। 6 साल लगभग चालू करे हन खेती उती, तो संभालथे, मैं खाली लेबर मन ला देख रेख करथों, टोराई फोराई के काम म। अच्छा। रथों लेबर मन के। तो हर एक बुता ला हर एक झन नहीं कर पाए, जोन बुता हर आप मन से दिखथे, वो बुता ला आप मन करथा, बाकी ला ओ दीदी मन करथे कहा, है ना? तो जैसे कतका एरिया में लगाए हे? 4 एकड़ में बैगन हे, 2 एकड़ में टमाटर हे। अच्छा, तो अभी कतका दिन हो गिस एला लगाए? टमाटर ला लगभग महीना, 1 महीना के लगभग। बैगन ला 4-5 महीना लग गे, हो गिस ना, फल निकलत हे बैगन ह, टमाटर ह फूल फल लगे हे नीचा में। तो पानी के का सुविधा हे? पानी के ड्रिप में चलथे। अच्छा, ड्रिप सिस्टम लगाए हे कहा। अउ वैसे भी ड्रिप सिस्टम लगाए ले पानी के बचत होथे। बचत होथे। अउ जैसे अउ भी दवाई माटी या फिर खाद पानी ला ओमे दे सकत हन। हाँ, दे सकत हन, ड्रिप में चलाथे। अउ ऊपर से घला सिंचाई चलथे, दवाई उवाई अउ खाद उद मन वो ड्रिप में चल देथे। तो एकर ले हमर समय भी बचथे कहा। बचथे, हाँ। अउ जल्दी से बूता काम हर हो जाथे। हो जाथे। तो ये जो भांटा के दिखत हे, एमा ढेकरा गाड़था कि अउ? नहीं, बांस ला गाड़ के ओमा रस्सी ला खींच के बांधे रथे कि हवा पानी ले बचथे ओहर। अच्छा। नी गिरे के संभावना नी रहे, बंधा जाथे त। नी बंधा रहे, खुल्ला रथे त गिर जाथे सब। हवा चलथे त। हाँ, हाँ। त बांस गाड़ के रस्सी में खींच के ओला बांध देथे। ताकि गिरे झन कहा। गिरे झन। अउ ऐसे भी आप मन गोबर के खाद के उपयोग करथव? हाँ, गोबर खाद डालथन अउ खरीद के लानथन। अउ कुछ कुछ अउ मिला के मिक्स करके डालथन ओमा। अउ ऐसे भी गोबर खाद के हमन खेती करथन तो ओमे काहे कीड़ा बीमारी भी नहीं होय, अउ पर्यावरण के अनुकूल खेती हे, अउ माटी हर भी बढ़िया रथे कहा। तो आप मन गोबर खाद के उपयोग भी करत हा, संगे संग कतका नवा नवा तकनीक ले ड्रिप पद्धति ले खेती करत हा, तो एकर ले आप मन ला बढ़िया लागत? हाँ, अच्छा लागत हे, बढ़िया लागत हे। अउ उत्पादन भी बढ़िया मिल जाथे? हाँ, बढ़िया मिल जाथे। तो एला आप मन टोर के कहाँ लेके जाथा बेचे बर? खरसिया मंडी भेज देथन। ज्यादा रथे त सक्ती भी जाथे। अच्छा, अच्छा। रायगढ़ भी भेज देथन, ज्यादा निकलत रथे त, बाकी बिक्री हो जाथे। हाँ, कोनो बिक्री के कोई समस्या नहीं है कहा। अउ जैसे माझा माझा में कुछ कीड़ा बीमारी अगर दिखे बर मिलथे त ओमे कैसे करथा? तो दवाई ववाई लान के डालथे, जानदार थे वो लड़का हमर। हाँ। नाम उम ला अपन ह जाके खरीद के लान के तहन लेबर मन करा डलवाथे। छिंचाई उचाई करवाथे लेबर मन करा। हाँ, आप मन बहुत बढ़िया से व्यावसायिक स्तर में खेती करे हा, तो कतका बढ़िया बात हे। अउ एकर ले अच्छा से लाभ भी मिलत हे अउ पूरा परिवार एमे लगे हा कहा। तो भांटा टमाटर के अलावा अउ भी कछु कछु करथा का एमे? हाँ, पहले करत रहेन ना, कलेरा, बरबट्टी, अभी नी लगाए हन। टमाटर उवा मन उखड़ही, बैगन उवा मन, त दूसरा कुछु लगाबो करके सोचत हन। अभी टमाटर अउ बैगनेच लगिस हे। अच्छा, अच्छा। तो कतका बढ़िया बात हे, आप मन कतका अच्छा जानकारी देवा। तो आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। त भैया हो, ये गांव के नाम है करू मऊहा, खरसिया ब्लॉक में है। ये गांव के मोटा मोटी जो जनसंख्या है, वो हर है 1200 के आसपास। दू ठी गांव मिलके एक ठी ग्राम पंचायत बने है, आश्रित गांव एक ठो और है, करपीपाली। तो दोनों मिला के ग्राम पंचायत बने है। सबले अच्छा बात ये है कि ये पहाड़ के नीचे बसे है, पहाड़ के पानी उतरथे, बहुत अच्छा ले इहाँ खेती किसानी होथे, धान तो होबेच करथे, लेकिन सबले ज्यादा इहाँ साग सब्जी के उत्पादन होथे। अउ एक नहीं, दो नहीं, बल्कि लगभग गांव भर थोड़ा थोड़ा कम से कम करथे, लेकिन सब झन खेती किसानी के बूता ला अच्छा से करथे। ऐसने एक झन किसान भैया हे हमर संग में, एमन ले चर्चा करबो। भैया, आपके का नाम है? पुलकित राम राठिया। पुलकित राम राठिया। राठिया भैया, आप अभी का खेती किसानी करत हा? हम धान खेती कर रहे हैं। अभी धान करत हा। तो साग सब्जी के बूता ला? साग सब्जी नहीं लगाते, बेंदरा के डर में हम। अच्छा, बेंदरा के समस्या ल लेके साग सब्जी ल नहीं लगात हा। हाँ। धान ला कतक में लगाए हा तो? 5 एकड़ में लगाए हैं। 5 एकड़ में ना? हाँ। तो कुछ नवा पद्धति ले लगाए हा कि नहीं, पुराना पद्धति में। परंपरागत? रोपा, और रोपा वाला लगाए। रोपा वाला ना? ठीक है, ठीक है। तो उत्पादन ठीक ठाक होथे? ठीक होथे। का धान लगाए? सरना के अलावा कुछ? एक ठे सूर्या सुपर में लगाए। अच्छा, ये नवा है। का है उत्पादन ओकर? ओकरा ठीक है उत्पादन। का, आत का होही एकड़, प्रति एकड़ ओकर उत्पादन का होही? वही 25-30 के लगभग जाथे। अच्छा है कहा तो, मोटा मोटी सरनाच के आसपास है। ओकर ले बड़े हे। ओकर ले बड़े है। हाँ, हाँ। कतक दिन के धान है हर? कतक दिन में तैयार हो जाथे? ओहर 4, 1 महीना सोना के होथे ना, ओकर बड़े 20 दिन के। अच्छा, मतलब 80-90 दिन के आसपास के धान है कहा तो? हाँ। नहीं? तो अभी अउ जैसे गर्मी महीना में कुछ लगाथा? गर्मी में धान तो लगथे। अच्छा, रबी में भी धान लगाथा? हाँ, तो। ठीक है, ठीक है, ठीक है। तो संगवारी, धान के खेती भी करथे एमन, अउ अच्छा करथे। ऐसने एक झन भैया हैं, एमन जनपद सदस्य भी हैं, अउ मन बढ़िया खेती किसानी करथे, तो एमन के विचार ला भी सुन लो। भैया, आपके नाम बता। चितावर सिंह सिदार। तो सिदार भैया, सबले पहली तो आप मन ला हमर राम राम है, अउ आप सुने हन कि आप जनपद सदस्य भी है। जी, जी। तो खेती किसानी अउ ये जो जन सेवा है, एला कैसे आप वो करथा? खेती किसानी के बुता भी करथा? भैया, खेती किसानी के बुता तो करबे करथन, काबर कि परंपरागत हे। परंपरागत हे। हाँ, हाँ, हाँ। अउ ओकर ले समय निकाल के जन सेवा में भी समय निकाल के वो मन के भी जन सेवा के काम ल करथन। अच्छा, तो अभी का का खेती किसानी में लगाया, कुछ लगाया विशेष? अभी विशेष तो कुछ नहीं है भैया, धाने तो लगाया हूँ मैं अभी। हाँ, हाँ, हाँ। रबी में। हाँ, हाँ, हाँ। तो खरीफ में धान लगाए है, रबी में भी धान लगाथा? नहीं, रबी में धान नहीं लगाओं भैया, ये मैं 2.5 एकड़ के आसपास में ना, बरबट्टी अउ भिंडी लगा देथों बोर करा। अच्छा। वो एक ठे नलकूप है ना। हाँ, हाँ, हाँ। तेमे बस, हाँ। बरबट्टी अउ भिंडी। हाँ। तो ये हर जैसे खाए बर है कि बेचे बर भी व्यावसायिक तरीका ले करथा? हाँ भैया, व्यावसायिक तरीका से, खाए बर तो ज्यादा हो जाथे ओतका, हाँ। हाँ, हाँ, बाकी हाँ। खाली टाइम रथन करके ना, लगा लेथन, हाँ। अच्छा। कुछ न कुछ करी करके। हाँ, हाँ। तो दो पैसा आमदनी भी हो जाथे कहा तो। हाँ। तो जैसे रोग व्याधि मान लो लगथे वो बरबट्टी वरबट्टी में, तो कैसे करथा फिर? दवाई छिड़काव करथन भैया। अच्छा, दवाई छिड़काव। जी, जी। तो दवाई ला कई बार हमन सुनथन कि दवाई हर पौधा ला भी नुकसान करथे या फल ला भी नुकसान करथे करके। तो जैसे ऐसने कुछ होथे तो मान लो समस्या आ गिस तो कैसे करथा? समस्या आ गिस तो भैया, हमें निदान तो करेच बर लागथे, तब छिड़काव करथन दवाई के नहीं भी। काबर कि ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी मन तो घूमत रथे अउ उद्यान विभाग के मन भी, ओमन के मार्गदर्शन लेके ना छिड़काव करथन। अच्छा, तो अभी माने जतकी लगात हो, ओतकी में बढ़िया नहीं होथे कहा? हाँ, हाँ, बढ़िया हो जाथे। तो भैया हो, धान के अउ बरबट्टी खेती अउ एकर संग में एक झन अउ किसान है, जोन मन हल्दी के खेती ला करथे। भैया, आपके नाम बताहा। पीताम्बर साहू है मोर नाम। अच्छा, साहू भैया, सबले पहली तो ये बता कि आप अभी बतात रहा कि हल्दी के खेती ला करथा, एकर आप कैसे समझ में आइस कि मोला हल्दी के खेती करना चाहिए करके? पहले परंपरागत विधि से थोड़ा बहुत कोलाबारी में लगात रहिन। हाँ, हाँ, हाँ। त कुछ जमीन मन टिकरा भी हे। त ओमा का फसल लिया जाए करके विचार बदलत रहे लागथे। त हल्दी की ओर ध्यान ह गिस। अच्छा। हल्दी लगाए। अभी कतक एकड़ में लगा है हल्दी? अभी आधा एकड़ में। आधा एकड़ में है। तो एकर जो अलग-अलग प्रजाति के रथे हल्दी के कि कुछ परंपरागत रथे, वही लगाए है? नहीं, एक विशेष प्रजाति है। हाँ। कृषि अनुसंधान केंद्र रायगढ़ ले लेके आए हन हमन, छत्तीसगढ़ हल्दी 2। अच्छा, ये नाम है? ओकर नाम। अच्छा, अच्छा। तो एकर प्रोडक्शन माने उत्पादन के का स्थिति है? एकर पहली लगाए रहा हो? ना, हम पहली कमर्शियल रूप से नहीं लगाए रहे हैं, हाँ, हाँ, परंपरागत विधि से लगत रहे। अभी कमर्शियल करत हन, हाँ, व्यावसायिक रूप ले अभी लगात हन कहा तो। हाँ। नहीं तो जैसे अभी के उत्पादन हर कतक दिन में हो जाही अभी लगाए है तो? अब यह फरवरी मार्च में उखाड़े बर है, फरवरी मार्च के बाद। जून जुलाई में लगे है। फरवरी मार्च। तो ये एकेच बार के खेती है? हाँ। माने उखाड़े के बाद दोबारा फिर लगाना पड़थे? हाँ, फिर लागे एक बार, फिर बीज बचा के। हाँ, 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 वही ला लगाना है, वही में हल्दी ला। हाँ। ये काला हल्दी के भी कभू कभू सुनाई में आथे, वो हर कुछ का नया प्रजाति है कि? हाँ, हमू मन देखे सुने हन, बाकी प्रयोग में अभी नहीं लाए हन ओला। हाँ, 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 हाँ। तो जो छत्तीसगढ़ 1 है, वही खेती ओला लगाथन कहा तो। हाँ। तो ठीक है, कहीं ना कहीं नवा चीज है वो हर। हाँ। और हल्दी तो हर चीज में उपयोगिता है ओकर, साग सब्जी से लेके जो कॉस्मेटिक रथे ओमे भी उपयोग होथे। औषधि फैक्ट्री मन में भी हाँ, तो निश्चित तौर पे आपके जो अनुभव है ओला हमर आवा किसान मन लिही। भैया, आप का करथा, आपका का नाम है? मोर नाम बाबूलाल साहू है। अच्छा। मैं खाली धान के खेती करता हूँ। अच्छा, धान की खेती करते हैं। हाँ। कतक एकड़ में लगाए हैं? वही 5.75 एकड़ के आसपास में लगे। नवा प्रजाति की कुछ धान? नहीं जी, सरना लगा। सरना अच्छे। हाँ। तो एकर उत्पादन बढ़िया है यहाँ माटी के हिसाब से? माटी के हिसाब से उत्पादन अच्छा है। अच्छा। 30-31 क्विंटल के आसपास उपज आ जाता है। एकड़ में? हाँ। बहुत अच्छा उत्पादन है कहा तो। और धान तो फिर समर्थन मूल्य में बेचना है। हाँ, कहा। सोसाइटी। ओकर मार्केटिंग की कुछ टेंशन ही नहीं है। हाँ, टेंशन हाँ, नहीं। और गर्मी में कुछ लगाथा? दोनों फसल लगथे, धान लगथे। धाने लगथे, हाँ। खरीफ और रबी दोनों में? खरीफ रबी। माने पानी पर्याप्त है? हाँ, पानी पर्याप्त। तो भैया, आप का का लगाए हैं, आपके का नाम है? मैं मुन्नू राम साहू। हाँ। मैं मजदूर वाला हूँ, थोड़ा तो जमीन है मेरा। हाँ, हाँ, हाँ। वही 60-70 डिसमिल है, उसमें थोड़ा थोड़ा लगाता हूँ। कोलाबारी में गोंदली लगा लेता हूँ, प्याज लगा लेता हूँ। गौटिया मन के भांटा मुटी करे बा मजदूरी चल देता हूँ। हाँ, हाँ, माने सब बुता ला करथा, सब घर के ला करथा, बाहर के ला भी करथा। हाँ, हाँ। बने बात है। तो भांटा वांटा जो लगाथा, तेर कतक हो जाथे? भांटा एक गोटिया के मजदूरी में आथन, तोड़थन 10 कुंटल, 5 कुंटल कभी हो जाथे, फसल फल पौधा में लगने के बाद में उसमें होथे। अच्छा। दवाई छिटकारी मारेथन, ओकर खम्भा गड़ियाथन, तार खींचथन, पताल बांधथन, गौंटिया के मजदूर आदमी। खेती किसानी तो कम हे हमर, लेकिन जिंदगी बढ़िया चलत हे। बढ़िया चलत हे कहा तो। हाँ, बढ़िया बात हे, खेती किसानी के बुता हर उसने चलथे। हाँ। अउ उसने होथे वो हर आघू पीछू, कोई काम करथे, कोई काम के साथ अपन काम ला आघू बढ़ाथे। हाँ। तो भैया, वो देखा, एक झन हमर अउ हे, जोन हर एमन खेती किसानी ला ओकर पापा के उत्तराधिकारी के रूप में काम ला करत हे। तोर का नाम हे? निखिल साहू। निखिल साहू, ते बता, तोर पापा भी बतात रहिस कि ओकर काम ला पूरा आप ते करत हस। हाँ, हाँ। तो तोला कैसे समझ में आइस कि भाई ये खेती किसानी के बुता ला करना है? आजकल ज्यादातर सरकारी नौकरी के तरफ आदमी के रुझान रथे। अउ आप खेती किसानी करत ह, का पढ़ाई लिखाई तुम्हर कतक मोर मैकेनिकल ब्रांच से मोर बीई करे हूँ भिलाई से। अच्छा। और ओकर बाद सीजीपीएससी के तैयारी भी करत रहेन बिलासपुर से। अच्छा। ओकर बीच में जब कोरोना टाइम आइस तब घर आना होगे वापसी। तो वो टाइम पापा जब स्टार्ट कर दे रहिस खेती वगैरह, तो ओला देख के, ऊपर से जो इनकम प्रॉफिट वगैरह देख के, एक तुलनात्मक रूप से जब नौकरी से तुलना करके देखेन ना, तो नौकरी से कुछ बेहतर लगिस। अच्छा। तो जब स्टार्ट करेन एक दो साल पहले, तो थोड़ा सा सीखत सीखत बढ़िया करत करत गेन, प्रोग्रेस करेन, और अब जाके थोड़ा सा ओकर से बेहतर मुनाफा मिलत हे। अच्छा, तो ये जो जैविक कीटनाशक वगैरह होगे, जैविक खाद वगैरह होगे, एकर कैसे तरीका अपनाथा? एकर तो सारा चीज तो नॉलेज यूट्यूब के माध्यम से मिले रहिस। बाकी जो कल्चर हमन के जो मिट्टी में पहले से मौजूद है, ओमन आजकल के जो रसायन उपयोग कर करके ओमन के जो मात्रा बहुत कम हो गइस हे। मतलब ओमन एक तरीके से खत्म हो गइन हे। तो जो कृषि विज्ञान केंद्र के जो वैज्ञानिक हैं, ओमन ओला जो डेवलप करिन हे कल्चर ला, ओला हमन गुड़ के माध्यम से मल्टीप्लाई करके ना, ओला खेत में प्रयोग करत हन। तो ओकर से बहुत अच्छा रिजल्ट मिलत हे। अच्छा। जो बीमारी पहले लगे, वो बीमारी मन बहुत कम हो गइन हे। अच्छा। और मिट्टी भी उपजाऊ हो गइस हे। तो निश्चित तौर पे जैसे आप मैकेनिकल में इंजीनियरिंग करे हो, ओकर बाद भी खेती किसानी में आए है, तो स्वाभाविक है कि एमे ज्यादा लाभ होत हे, तो आए है, और एमे आगे यदि बढ़ना है, तो कुछ नया तौर तरीका ले काम करे ले तो लाभ होबेच करथे, फायदा होबेच करथे। तो बहुत अच्छा बात है। अइसने एक झन हमर संग में भैया हैं, अहू मन खेती किसानी करथे, ज्यादा तो नहीं करें, लेकिन साग सब्जी लगाथे। भैया, तोर नाम बताबे गा? दयाशंकर दर्शन। अउ का का लगाए हस अभी? मैं विशेष रूप से तो धान के खेती करथन, बाकी घर खाए बर साग सब्जी भी लगाए रथन। टमाटर है, भांटा है, भिंडी है, मिर्चा है, करेला है। और सबले बढ़िया बात मोला लागथे कि ऑर्गेनिक खेती। अच्छा, माने रासायनिक खाद के उपयोग नहीं करस? नहीं करों मैं। ये बहुत अच्छा बात है। कीटनाशक के उपयोग नहीं करों, खाद के उपयोग करथों। अच्छा, कीटनाशक के उपयोग। कीटनाशक के उपयोग नहीं करों। मैं खुद घर में बनात हूँ। अच्छा। और देसी गाय रखे हूँ। हाँ। ओकर गौमूत्र से, गोबर से, छाछ से, घी से मैं खुद बनात हूँ दवाई। कीटनाशक। कीटनाशक। और ओकरे उपयोग करत हूँ। तो मोला धान के फसल में भी कोई प्रकार के कीटनाशक छिड़काव करे के जरूरत नहीं पड़े। अच्छा। ये विगत 5 साल से। अरे वाह, मतलब बहुत अच्छा बात है कि आप कीटनाशक के उपयोग ला नहीं कर। कीटनाशक मतलब स्वाभाविक है कि ओमे थोड़ा न मोड़ा तो जहर रहत होही। हाँ, बहुत जहर रथे। जोन हर कीड़ा मकोड़ा ला मार सकथे, तो जहर तो होबेच करही। हाँ, बिल्कुल। और थोड़े से भी अंश मात्र भी मान लो कोनो फसल में रह गिस, तो शरीर ला नुकसान करही। तो जैविक खेती, जैविक के जो कीटनाशक है, वो तो बहुत अच्छा बात है। और ये सब चीज के काम हमन ला जैविक तरीका ले ही करना चाहिए। आज ये करूमउहा गांव में हमन आए हन, खरसिया विकास खंड में। यहाँ के कल्चर में ही साग सब्जी और धान के खेती परंपरागत रूप ले करत हैं हमन। ये गांव में अउ बहुत सारा चीज होथे, लेकिन ज्यादातर जो है सब्जी होथे और धान होथे। तो आज हमन यहाँ आए रहेन हमर आकाशवाणी परिवार के साथ में, अउ चर्चा बहुत सार्थक रहिस हे। अइसने गांव के किसान मन नवा नवा तौर तरीका ले करथे, तो स्वाभाविक है कि ओकर जो लाभ रथे, ओकर जो फायदा रथे, ओला हमर श्रोता संगवारी मन ला मिलथे, अउ ओमन वही तौर तरीका ले काम करके ओमन भी एकर फायदा लेथे। तो आप सब झन किसान भैया मन, आप आवा इहाँ हमर संग में चर्चा करा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ हमर आकाशवाणी परिवार के तरफ ले आप मन ला राम राम है, जय जोहार। तो संगवारी हो, ए क्रम में आज हमन आए रहेन ग्राम करूमौहा, जोन हर की विकासखंड खरसिया में आथे। अउ हमर बीच प्रतिभागी किसान भाई मन रहिन मुरलीधर साहू, रामेश्वर प्रसाद साहू, पीताम्बर साहू, पुलकित राठिया, रतिराम राठिया, मुनूराम साहू, गुरबारी साहू, संतोषी साहू, चितावर सिदार, बाबूलाल साहू अउ दयाशंकर दर्शन। तो ए जम्मो संगवारी मन हमर बीच आइन अउ कतका बढ़िया ओमन के अमूल्य समय ला हमन ला दिन अउ अपन के जो भी खेती बाड़ी के बुता काम म अपन जो भी विचार हे ओला बढ़िया से दिन हे। तो अतका बढ़िया विचार देवा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार।